Ready rolling camera action. ना ना रावरे सब मन के जोहार जोहार नहीं हो এটা আর একবার ला यार। टिपा टिपी नहीं दे, टिपा टिपी नहीं दे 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 ठीक नहीं है कुल। लुगा कचे गले माया पखना दिल केला, लुगा कचे गले माया पखना दिल केला, गोइरम के खोपा में लाल फीता गुम केला, ला के जन डिंडा छोड़ा हुल केला। रावरे सब मन के जोहार जोहार। रावरे सब मन के स्वागतम करा थी हमार Premjit Bodra official YouTube channel में। और आज हमारे बीच में उपस्थित है इसाक भुइया दादा। और मन शायद दिसंबर से जनवरी महीना में काफ़ी चर्चा में है गाना टू शादी गाना। तो इसाक दा के मैं रिक्वेस्ट करूँ सबसे पहले हमनी कर दर्शक मन के वो शादी गाना टू थोड़ा सुनाई दिले, हमनी कर दर्शक मन थोड़ा झूम उठतन। अच्छा। 12 बटम सिलाया 13 बटम सिलाया, गोरमिया गोरमिया स्कर्ट में फींग लगाया। सबसे पहले पूछे के लिए चाहूँ इसाक दा के कि उकर singing start life कर बारे में कैसन सिंगिंग लाइन में शुरुआत कर ले, तो उकर विषय में हमनी कर दर्शक मन जाने के लिए चाहवन, तो थोड़ा सा बताई दिले से। फर्स्ट टाइम तो मैं छोटो से बाहर में रहत रहो, मैं मामू मामी घरे रहत रहो छोटो से, आरो घरे शायद रहते हले मोर ओटा नहीं भी होते, मैं मामू मामी घरे रोई के आज छोटू मोटो एक इसाक भुइया बोल के गम पाए ना, लेकिन लाहे से मोके जानबेन ओटा निश्चय आशा करो ना। तार पीछे हुआ एक ठो रहे आरो दादा विलियम दा बोल के एखन नाइखे हमने से बहुत दूर में आए, और डीबी डापुक कह के रहे, उमान से बहुत ज्ञान लाभ कर ले। मतलब पहला गाना कहाँ बनाए रहीस या फिर कैसन बनाए रहीस, कैसन स्टूडियो में जा रहीस, तो ओकर बारे में थोड़ा सा बताई दिले। फर्स्ट गाना तो मैं कभार संग कर रहा जनटा नाकि डारबे ना मानुआ कह के रहे, वो गाना ठोके मैं ओहे डीबी टापू गोटा मोर भिनी होएला, ओके ठिन गेला और ट्रैक्टर लगाई के गीता लो तो बढ़िया बोलक, तो स्टूडियो मैं लेके जाबो तो चिंता नहीं करबे, सेकर पीछे मैं वो गाना ठोके बनाए रहा। अल्पे बरो हागा कह के मुंडा में है, थोड़ा सा गीता दिले। ही अल्पे बरो हागा अल्पे बरो मिसी इसु आमा लगी मेना, रखवा लाइनी तानी सहारा इनी गीतानी, ही अल्पे बरो हागा अल्पे बरो मिसी इसु आमा लगी मेना। ठीक है, धन्यवाद दिल। जैसन कि महासभा कर गीत हो या शादी कर गीत से हमार दर्शक मन जैसन कि राउर के थोड़ा ज़्यादा से चिन्ह पाए ना, तो ओकर बारे में थोड़ा। बहुत भल लगा था यार, मैंने 2020 में लास्ट में जखन मैं क्रिसमस कर गान बना लो और अरमान जीर को मरम दिलेन माने बहुत खुशी से माने दुख लग जाएला माने। 2021 में भी मैं शादी कर बना लो, उकर से ज़्यादा मरम दिलेन, उकर लागिन मैं अरमान के बहुत बहुत धन्यवाद देवना, जीर को मोके आगू दिखे लेते जाता उकर से आरो आगे दिखे लेके जाबा बोल के मैं आसरा करो। हमें 2 बछर रेगुलर राउर कर जेठो महासभा कर गाना कर लेके थोड़ा चिन्ह पाइल या फिर हम दर्शक मन थोड़ा ज़्यादा से जान पाए ना, तो 2021 में निश्चय प्लानिंग कायर हम आरो काम मन चलते है। तो ठीक है, धन्यवाद दिल। इसाक दा कर एक चैनल है इसाक मुंडा भुइया। ठीक है, तो ठीक है, इसाक दा कर एक चैनल है इसाक भुइया ऑफिशियल। हाँ, इसाक भुइया ऑफिशियल, तो उस चैनल के रौर मन सब्सक्राइब कर लेबा ताकि इसाक दा कर जो भी आने वाला नया अपडेट्स मन है तो मन और मन के तुरंत मिलत रही, तो चैनल के सब्सक्राइब करके नोटिफिकेशन बेल के जरूर दबाए देबा। और इस समय पूछे के लिए चाहिए कि इसाक दा कर फैमिली सपोर्ट कर बारे में कैसन? फैमिली असन तो मोके पूरा सपोर्ट नहीं करे रहन, मोर मामू मामी बहुत सपोर्ट करे ना, माने ऐसा कर तेसन कर बोल के। एखन तक ले मैं जितना मैं फैमिली से सपोर्ट नहीं पाइला, मोर मामू मामी के बेसी सपोर्ट है। तो एखन तक ले इसाक दा स्ट्रगल करते हैं, एखन तक ले मतलब कई ठो मन गाना बना ले या फिर याद है होले? याद शायद मोर 15टा मन होइक लगे। और थोड़ा सा याद है होले सबसे पहले मतलब स्टेज शो कहाँ और उस समय कैसन लग रहा है स्टेज शो करके? फर्स्ट टाइम मैं गाना मैं बेसी नहीं जानत रहो, सिर्फ 3टा जानत रहो, और सबसे फर्स्ट मैं हवा उड़ेला वो गाना ठुके जानत रहो। स्टेज शो में मैं फर्स्ट ओहे ठुके गीताए रहो माने। हवा उड़ेला आरो जगह है हेके माने कुमुंग पाथर में मैं first Birsa Munda program stage show कर आर्टिस्ट मन के भेटाउन ना। हाँ। तो नया नया मन एक ठो दुई ठो तीन ठो गाना बनाए ना, ओकर बाद में कहेन कि नहीं मोर गाना तो हिटे नहीं मारा थे, मोर गाना तो चलबे नहीं करा थे। हाँ। का करबो छोड़ देबो, तो उसन परिस्थिति कखनो आ जालन। हाँ। विशेष करके उठो नया आर्टिस्ट मन कर बीच में। तो ओकर कैसन का होइक लगे, मतलब हताश हो जाए ना। अच्छा ओटा हताश होइक नहीं खे, कष्ट बहुत करे खैला। मैं बहुत बछर कष्ट करल पीछे मोर 2020 में झाली गाना थोड़ा चाइल है, बहुत भी नहीं थोड़ा चाइल है, मोके बहुत खुश लगलक। सेकर पीछे एक ठो यदि भाल हो जाए पीछे पीछे भाल होते जाएला, सेकर पीछे शादी बनाल लगभग माने एखन मिलियन चाइल गेलक। धन्यवाद दिल इसाक दाके और आशा करेल कि आने वाला जे दिन मन है के इसाक दाकर थोड़ा बेहतर रूप से चलो का, और जे भी इंडस्ट्री लाइन में है इसाक दाके हमने बेस्ट विश जना थी, जैसन कि स्ट्रगल करते करते एखन थोड़ा अच्छा लाइन पकड़ के चला थे, तो इसाक दा आने वाला समय में अच्छा से हमनी कर दर्शक मान कर बीच में मतलब एक तो मोटिवेशन के रूप में बनो का निश्चय, तो ओकरे आसरा करेल। और आने वाला समय में हमें इसाक दा से फिर भेंट मुलाकात होबे और आने वाला समय में इसाक दा से और बातचीत करबे आने वाला नया प्रोजेक्ट मान कर बीच में। तो वीडियो के यहीं पे हमें समाप्त करबे और राउर मन के धन्यवाद देवना कि ई वीडियो के शुरू से अंत तक ले देखला। थोड़ा प्रेमजीत दादा आज इतना कष्ट कर हमारे बीच में आके, तो उकेर भी दादा के भी एक ठो चैनल है प्रेमजीत बोदरा का के शायद, वो चैनल के राउर मन निश्चय मरम करबा और आगू दिखे बहुत आगू लेके जाबा। दादा भी बहुत कष्ट करा थे और लाइक कमेंट शेयर जितना पारे करते रहबा। तो ठीक है, धन्यवाद दिल और हमें दुयो जन से एक साथ में राउर मन के जोहार।